अस्सलाम वालेकुम यूट्यूब चैनल है अब्दुल कुद्दूस टीवी के नाले से मां आहियां अब्दुल कुद्दूस। इन वक्त असां नवाज़ डेयरी स्टेशन वटि पहुची वियासीं। जेको आहे अॻिते हली तव्हांखे नवाज़ डेयरी स्टेशन जो पूरो मालूमात ॾींदासीं। हींअर फाटक वटि पहुची वियासीं, अञा सफ़र विया आहियूं। थोरो पंधु आहे जेके तव्हांखे बाग़ात खजीजा नज़र अचनि था, उते तव्हांखे वधीक मालूमात अॻिते ॾींदासीं। इन वक्त असां नवाज़ डेयरी स्टेशन पहुची वियासीं। हीअ आहे पहिरें दौर जो स्टेशन। असांजे इलाइक़े जा माण्हू पैदल अची करे हितां खां गाड़ी में चढ़ी करे सफ़र कंदा हुआ। सिराड़ी नवाबशाह जिथे बि वञिणो हो पहिरियां हिन स्टेशन ते ईंदा हुआ। स्टेशन खां टिकट वठी करे माना ॿिया हंधि सफ़र कंदा हुआ। हिन स्टेशन ते मैक्रोव्यू टावर बि लॻियलु आहे, उहो बि तव्हांखे ॾेखारींदासीं। मैक्रोव्यू टावर 1981-82 में हुनजो तामीर हलंदो हो। माना हू जेको आहे सो 2026 ऐं माना 6 महीनो 2 तारीख़ ते माना जेको आहे सो राति जो 12 बजे तूफ़ानी माना झक उन खे किराए विधो। उनखे वीडियो बि तव्हांखे ॾेखारींदासीं। हीअ आहे नवाज़ डेयरी स्टेशन, पहिरें दौर जो रेलवे स्टेशन हुयो। हितां खां माण्हू टिकट वठी करे ऐं सफ़र कंदा हुआ। ॿिए हंधि माना वञिणो हो त हिते अची करे टिकट वठी रेल ते सफ़र कंदा हुआ। पोयां थोरो हिकिड़ो मस्जिद बि ठहियलु आहे। पोयां जेके स्टोरूं घर आहिनि, जेका सामान रखण वारा आहिनि उहे बि आहिनि। अॻियां हिन जो थोरो फ़ासिले में नवाज़ डेयरी स्टेशन में मैक्रोव्यू टावर लॻियलु आहे। उहो वॾो फ़ासिले में हो। फेसबुक में माण्हू पोस्ट रखनि था त 550 ऐं 600 फुटनि जो वॾो बुलंद टावर हुयो। हींअर जेको आहे सो हीअ स्टेशन ते मौजूदु आहियूं। हीअ रेल सफ़र में करे थो, रेल खे बि तव्हांखे ॾेखारींदासीं। गाड़ी तव्हां हितां खां गुज़रियो आहे, तव्हांखे गाड़ी ॾेखारियोसीं। नवाज़ डेयरी स्टेशन हीअ तव्हांखे जेको आहे सो ॾेखारींदासीं। अॻे अंदरां टिकट घर बि आहे। ऐं ॾिसो त नवाज़ डेयरी स्टेशन रेलवे स्टेशन ते लिखियलु आहे त पाकिस्तान रेलवे दीवार ते लिखियलु आहे। वधीक जेको आहे सो तव्हांखे मालूमात ॾींदासीं। लिखियलु आहे नवाज़ डेयरी, ॿिया अंग बि लिखियलु आहिनि, अंग्रेज़ी में बि लिखियलु आहे। टिकट घर स्टेशन जो मथां लिखियलु अथसि टिकट घर। हीअ जेको आहे सो बोर्ड आहे ऐं बोर्ड ते कुझु अखर लिखियलु आहिनि, उहे टई विया आहिनि। वक्ती दौर जो स्टेशन आहे ऐं हू परियां बि बोर्ड आहे। हिन बोर्ड ते ॿिया अखर लिखियलु आहिनि, उहे बि टई विया आहिनि। वक़्त दौर जो हो। हिते जेको आहे सो टिकट घर माना टिकट जो ऑफिस हो। हिते माना माण्हू टिकट अंदाज़े में आहे त माण्हू हिते टिकट वठी करे सफ़र कंदा हुआ। हीअं तव्हांखे जेको आहे सो सभु माना ऑफिस जो मालूमात माना ॾेखारींदासीं। हीअ जेको आहे सो हिन पासे ॾिसो मालूमात, ऐं इहो दरवाज़ा आहे ऐं जेको आहे सो रेल जो तरफ़ आहे। हिन वक़्तु बि ऑफिस जो दरवाज़ा आहे। हीअ स्टेशन ते लॻियलु निम दरख़्त हुयो, इन खे बि झक किराए छॾियो। माना पहिरें दौर जो स्टेशन हो, हुते हिकिड़ो वणु लॻियलु हो निम जो दरख़्त, इन खे बि झक किराए छॾियो। 2026 6 महीनो ऐं 2 तारीख़ 12 बजे राति जो झक हलियो। ऐं माना नवाबशाह ज़िला जे अंदरि ऐं जेको आहे नवाज़ डेयरी जे इलाइक़े जे अंदरि माना ॿिया बि नवाबशाह बि नुक़सानु कया अथसि। हीअ स्टेशन ते हीअ वण जेको दरख़्त हो इन खे बि किराए छॾियो अथसि। अॻियां टावर आहे, टावर खे बि किराए छॾियो अथसि। हली करे तव्हांखे उहो ॾेखारींदो। वक़्तु असां मौजूदु आहियूं नवाज़ डेयरी स्टेशन ते, जेको हीउ थंबा राति 12 बजे किरी पियो आहे। त ऐं मुंहिंजो दोस्त अब्दुल कुद्दूस जमाल चयो त हली थंबा ॾिसी अचो ऐं चकर पिया हणी अचो त नवाज़ डेयरी ते त हीउ कीअं किरियो ऐं कीअं थियो, कीअं मसइलो थियो, इहो सभु ॾिसंदासीं। ऐं वधीक अब्दुल कुद्दूस जमाल सां बि इहो सुवालु कंदासीं त हीउ कॾहिं किरियो ऐं कॾहिं तमीर हिन जो थियो ऐं कॾहिं हीउ माना मालूमात हीउ वधीक अब्दुल कुद्दूस जमाल खां पुछंदा। अब्दुल कुद्दूस हीउ कॾहिं किरियो? हिन जो तामीर जो तारीख़ आहे त 1982। अच्छा, 1982 में हिन जो तामीर थियो हो। ऐं जेको आहे सो रेलवे जेको स्टेशन आहे 1997 में नवाज़ डेयरी स्टेशन बंदि थियो। मैक्रोव्यू टावर खे जेको आहे सो झक किरायो ऐं 2026 6 महीनो 2 तारीख़ राति जो 12 बजे हिन मैक्रोव्यू टावर खे किराए छॾियो। नवाज़ डेयरी स्टेशन जो जेको आहे सो दरख़्त निम वण हो, उन खे बि झक किराए छॾियो ऐं जेको आहे सो हिन टावर खे बि किराए छॾियो अथव। नवाज़ डेयरी जो पहचान हुयो ऐं परे खां ऐं नज़र में ईंदो हो, वॾो टावर हो।
फेसबुक में पोस्ट लिखियो वञनि था त 550 ऐं 600 फुटनि जो टावर हो उन खे ऐं जेको आहे सो माना 2026 6 महीना 2 तारीख़ ते इन खे जेको आहे सो राति जो 12 बजे झक किराए छॾियो ऐं हिन नवाज़ डेयरी जो पहचान हुयो माना वॾो टावर हो परे खां नज़र ईंदो हो बल्कि हिकु असांजे इलाइक़े जो बि पहचान हो असांजे ॻोठ बख्शो जमाले खां बि नज़र ईंदो हो। अब्दुल कुदूस तव्हांखे हिन खे ॾिसण लाइ शौक़ु लॻो आहे या ॿाहिरिनि खे ॾिसण लाइ तव्हां हिते आया आहियो? असांखे माना ख़बर पियो त 2 तारीख़ ते किरियो आहे असां 6 तारीख़ ते विज़िट करे ऐं वीडियो कढी ऐं इन खे असां यादगिरी जे माना यादगिरी जे ख़ातिर ऐं रिकॉर्ड मालूमात रखूं था त हीउ वक़्तु को ईंदो यादि थींदो। अच्छा ऐं वधीक हिन जी मालूमात अॻिते ॾेखारण जा थी या बसि न इन खे साबित तव्हांखे मालूमात अच्छा अच्छा एतिरा ई वॾो टावर आहे इन खे तूफ़ान ठाहे छॾियो पुर्ज़ा लॻियल आहिनि टावर जो पुर्ज़ो आहे ऐं इन खां अलावा ॿिया टोचन वग़ैरह बि हुया ऐं इहे टोचन बि कुझु मौजूदु आहिनि ऐं टोचन जे लॻिया हुया उन खां बि वाह तेज़ हुयो इन खे किराए छॾियो अथो अॻिते ई तव्हांखे मालूमात मथे जो माना घणे मीटर जो इन खे फेसबुक में पोस्ट रखियो वञनि था 550 ऐं 600 फुट जो बुलंद टावर हुयो इन खे 2026 6 महीना ऐं 2 तारीख़ राति जो 12 बजे तूफ़ान इन खे किराए तबाह करे छॾियो मैक्रो व्यू टावर मैक्रो व्यू टावर अञा अॻिते हली अचो ऐं वधीक तव्हांखे ॾेखारींदासीं हीअ अब्दुल कुदूस जमाली चए थो 500 मीटरनि जो आहे ऐं वधीक ॾेखारींदासीं 500 550 ऐं 600 फुटनि जो मीटर न हुयो फुटनि जो फेसबुक ते पोस्ट थियो वञे था हिन वक़्तु मैक्रो व्यू टावर नवाज़ डेयरी स्टेशन वारे ते हथु रखी ऐं जेको आहे सो हिन वक़्तु उन वटि मौजूदु आहियूं हीअ असां सां गॾाए एक क़दीमी ऐं जेको आहे सो टावर हो नवाज़ डेयरी जो पहचान हुयो पूरो ज़िले जो पहचान हुयो इलाइक़े जो हीउ परे परे खां नज़र ईंदो हो इन खे जेको आहे सो झक किराए वेंदो अॻिते अचो वधीक टावर ई ॾेखार न ॾेखार टावर जो जेको आहे सो झल हुयो इन जे ज़रिए माना एतिरा इलाही अहिड़े क़िस्म जा झल हुया हिन जेको आहे सो झलंदा हुया हीअ बि ॾिसो त इन खे इन झलनि जे हूंदे बि किरी पियो। अच्छा ये ॾिसो था त खे झक तबाह करे छॾियो हीअ आहे मासात वधीक हिन मासात सां मालूमात कंदासीं मासात वरेस कहिड़े ॻोठ जा आहियो मौला बस बंदो उहो तव्हांजो ॻोठ किथे आहे कंडीपीर खां थोरो अॻिते आहे तव्हांजे ॻोठ खां हीउ टावर नज़र ईंदो हो या न ईंदो ऐं जेको आहे सो इन खे माना कहिड़े सबबु माना कहिड़े हिसाब सां किरी पियो आहे तूफ़ान जे करे राति 12 बजे जेको तूफ़ान आयो उन जी वजह सां तारीख़ माना साल कहिड़े में किरियो आहे ऐं महीनो 6 आहे 6 जी 2 तारीख़ ते 6 जी 2 तारीख़ ऐं राति जो 12 बजे राति जो हिन टावर खे माना ख़तमु करे माना छॾियो अथव हीअ माना कहिड़े स्टेशन ते टावर लॻियल आहे रेलवे स्टेशन
रेलवे स्टेशन ते तव्हां वटि लॻियल आहे। हद कहिड़े हद ते हद नवाब डेयरी, नवाब डेयरी। अची तव्हांखे ॿियो ॾेखारींदासीं अचो छो टावर जे मंज़िल ते असां पहुची वियासीं। टावर खे झक तूफ़ान किराए तबाह करे छॾियो। हिन टावर जो नालो ॿुधायो वञनि पिया मैक्रो व्यू टावर नवाब डेयरी स्टेशन माना 2026 ऐं 6 महीनो 2 तारीख़ राति जो 12 बजे हिनखे तूफ़ान तबाह करे छॾियो। फेसबुक ते पोस्ट रखियो वञनि था त हिन जो तामीर 1982 में मौजूदु माना तामीर स्टार्ट हुयो ऐं इन जो स्टेशन जेको आहे सो नवाब डेयरी क़रीब हुयो। उहो स्टेशन माना 1997 में बंदि थियो हो। ही बल्कि हिकु नवाब डेयरी न हिकु इलाइक़े जो पहचान हुयो। परे परे खां नज़र ईंदो हो नवाब डेयरी। ही जेको आहे सो टावर वॾो हुयो 500-600 फुटनि ते ॿुधायो वञनि पिया। चीज़लाबाद खां बि नज़र ईंदो हुयो परे खां। किथां खां? चीज़लाबाद खां बि। ही अदा भाउ जेको आहे सो कैमरामैन मासाद बंगवार थो चए त चीज़लाबाद खां नज़र ईंदो हो। जेको आहे सो अॼु इहे बि ही मासाद असां सां गॾु मौजूदु आहे। ही कंडी पीर खां हिते ॾिसण आया आहिनि। भले असां बि ॾिसूं था मासाद बि ॾिसे। जो जेको आहे सो सामान आहिनि ही जेको आहे सो बाडी हुई हिनजा जेको आहे सो मथे जा जेको कीमती सामान हुया ऐं सामान जो जेको बाडी हुया उन खे तूफ़ान तबाह करे छॾियो। ठहियल आहे बाटी नज़र में अंदाज़ो आहे त प्लास्टिक जो या गथे जो आहे या पको न ऐं माना रबड़ आहे माना उन हिसाब सां नज़र थो अचे। सॼो तबाह सॼो तबाह थी वियो। ॾिसो था हिनजा जेके कीमती बागी झंडा ऐं बाटी आहे ॿिया जेको आहे सो ॿिया लोह वग़ैरह बि मौजूदु आहिनि। हिन खे माना तूफ़ानी बरसाति जे ज़रिए ख़तमु थी वियो ऐं तबाह थी वियो। यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब कयो वञे। मुंहिंजो यूट्यूब चैनल जो नालो आहे अब्दुल कुदूस टीवी। मुंहिंजो नालो आहे अब्दुल कुदूस। मां ॻोठ बख्शो जमाली में रहंदो आहियां ऐं हीअ जेको आहे सो व्लॉग क़रीबी ॻोठ बख्शो जमाली जे भरिसां नवाब डेयरी स्टेशन मैक्रोवेव टावर किरी तबाह थियो आहे उन जो माना अॼु व्लॉग आहे। थोरो परते वञी कैमरामैन परियां खां ॾेखार थोरो परियां खां सिंधी त ये ॾिसो था ऐं जेको आहे टावर जो जेको तव्हांखे थोरो ॾेखारियोसीं थोरो जेको आहे खजिन जो बाग़ आहे इहो खजिन जो बाग़ हिते क़रीबी आहे इहो बि तव्हांखे ॾेखारींदासीं। कैमरामैन खजी ॾेखारिजा इहा आहे खजी जो बाग़ जो क़रीब आहे। ऐं हाणे ही भाउ बि ॻाल्हाइनि थोरो भाउ ॻाल्हायो। हाणे असां वापसी वञूं था। इहा आहे नवाब डेयरी फाटक जिते सरकारी मुलाज़िम कमु कनि पिया। जेको खाॿो तरफ़ आहे हीअ आहे उस्ताद सिकंदर रिंद। ॿियो मुलाज़िम आहे उहो बि सरकारी मुलाज़िम आहे। हाणे असां वापसी वञूं था।